एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गुजरात दे केवड़िया च कानून मंत्रियें ते कानून सचिवें दे अखिल भारतीय सम्मेलन दे उद्घाटन सत्र गी वर्चुअल तरीके राहें संबोधित कीता। उ'नें आखेआ जे न्यांऽ च चिर लग्गना देश दे सामनै बड्डी चुनौतियें शा इक ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे रक्षा क्षेत्र च आत्मनिर्भरता ते सुरक्षित बन्ने भारत गी इक शक्तिशाली देश बनाने लेई मते म्हत्तव आह्ले न। रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें आखेआ जे भारत सदा गल्लबात ते रमानदारी कन्नै समस्या दे नबेड़े दे हक्का च रेहा ऐ। ते कश्मीर दे शोपियां जिले च आतंकवादियें इक कश्मीरी पंडित दी गोली मारियै हत्या करी दित्ती ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे राज्यें च मकामी सतह पर मसलें दे नबेड़े आह्ली इक मतबादल बवस्था गी बढ़ावा दित्ते जाने दी लोड़ ऐ, तां जे लोकें गी तौले न्यांऽ थ्होना यकीनी बनी सकै। कनूनी मामलें दे नबेड़े च लोक अदालतें दी भूमिका दी प्रधानमंत्री होरें मती सराहना कीती। केवड़िया गुजरात दे एकता नगर च कनून मंत्रियें ते कनून सचिवें दे कुल भारतीय सम्मेलन गी वर्चुअल ढंगै नै संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे एल्लै समें दी लोड़ ऐ जे पुराने चलदे आवा'रदे मजूदा कनूनें दी समीक्षा कीती जा ते बेकार होई चुके दे कनूनें, जिंदी मजूदा समें च कोई लोड़ नेईं ऐ, उंदे च जरूरतै मुजब तरमीम कीती जा जां फ्ही भलेआं गैर जरूरी कनूनें गी खत्म करी दित्ता जा। उनें गुजरात च शामी लै लग्गने आलियें अदालतें दा बी जिक्र करदे होई इस पैह्लकदमी दी सराहना कीती। उनें आखेआ जे केंद्र सरकार ने पिछले 8 ब'रें च लोकें दे जीवन स्तरै च सुधार आह्नने लेई 1500 कोला मते पुराने कनूनें ते 32,000 कोला मतियें कनूनी अड़चनें गी खत्म करी दित्ता ऐ। प्रधानमंत्री होरें हाई कोर्टें दी सांझी बैठक दा जिक्र करदे होई आखेआ जे ओह्दे च विचाराधीन कैदियें दा मुद्दा पुट्टेआ गेआ हा। उनें सरबंधित सब्भनें पक्खें अग्गें आग्रह कीता जे राज्य सरकारें गी इनें लोकें गी ध्यानै च रखदे होई बी लोड़चदियां गैईं पुट्टनियां लोड़चदियां। केंद्री कनून मंत्री किरेन रिजिजू होरें अपने उद्घाटनी भाशणै च न्यायपालिका ते कार्यपालिका बश्कार नेड़मे तालमेल दी जरूरता पर जोर दित्ता तां जे मामले मते चिरै तोड़ी लटकन नेईं ते लोकें दी भलाई बेह्तरी गी यकीनी बनाया जाई सकै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे मुल्खा गी ताकतवर बनाने ते बन्नें गी सुरक्षित रक्खने लेई रक्षा क्षेत्र गी आत्मनिर्भर ते मजबूत बनाना अत्त लाजमी ऐ। अज्ज नमीं दिल्ली च इक कार्यक्रम दौरान राजनाथ सिंह होरें रक्षा क्षेत्र दी मजबूती ते इसी आत्मनिर्भर बनाने दे सरकार दे ध्येइये गी फ्ही पक्का करदे होई आखेआ जे सरकार मुल्खा च त्यार भलेआं अज्जै कल्लै दी किस्मै दे ते नमियें तकनीकें पर आधारित थेहार बनाने ते थेहारबंद बलें गी नेह् थेहारें कन्नै लैस करने बक्खी टकोह्दा ध्यान देआ 'रदी ऐ। हाल च गै आईएनएस विक्रांत गी नौसेना च शामिल कीते जाने दा जिक्र करदे होई रक्षा मंत्री होरें आखेआ जे मुल्खा कश भलेआं अज्जै कल्लै दी तकनीक उप्पर आधारित हर थेहार बनाने दी समर्थ मजूद ऐ ते भरोसा जताया जे औंदे 10 ब'रें च देश भलेआं आधुनिक ते असरदार जल, थल, आकाश ते अंतरिक्ष लेई रक्षा मंचें दा निर्माण शुरू करी देग। उनें आखेआ जे 2025 तोड़ी 1,75,000 करोड़ रपेऽ दा रक्षा उत्पादन दा नशाना मित्थेआ गेदा ऐ, जेह्दे च 35,000 करोड़ रपेऽ दा निर्यात बी शामल ऐ। एह् आखदे होई जे सरहद्दी इलाकें दा विकास सरकार दी पैह्ली तरजीह् ऐ, रक्षा मंत्री होरें गलाया जे हथेआरबंद बलें दियें त्यारियें गी होर मजबूत करने लेई दूर दरेडे इलाकें तगर संपर्क बधाने दे जतन कीते जा करदे न। सेना ने 11 बैंकें कन्नै ऐतिहासिक सैह्मति पत्तरै उप्पर दस्तखत कीते न, जेह्दे राहें अग्निवीरें गी बैंकिंग दी सुविधा प्रदान होई सकै। एह् बैंक न SBI, PNB, bank of Baroda, IDBI bank, ICICI bank, HDFC bank, axis bank, yes bank, Kotak Mahindra bank, IDFC first bank ते बंधन बैंक। एह्दे अलावा एह् बैंक मजूदा अग्निवीरें गी सखल्ले दोआर कर्जे उपलब्ध करोआने दी सुविधा बी देग, जेह्दे कन्नै ओह् अपने उद्यमिता कौशल दा विकास करी सकदे न। अग्निपथ स्कीम तैह्त अग्निवीरें दा पैह्ला बैच जनवरी 2023 च सिखलाई केंद्रें च पुज्जी जाग। अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन होरें आखेआ जे पाकिस्तान, जेह्दे कश बिजन कुसै इकजुटता दे परमाणु थेहार हैन, दुनिया दे सब्भनें शा खतरनाक मुल्कें चा इक ऐ। कैलिफोर्निया च लास एंजलिस च डेमोक्रेटिक कांग्रेस अभियान समिति दे स्वागत समारोह दौरान बोलदे होई उनें आखेआ जे पाकिस्तान कश बिजन कुसै मकसद दे परमाणु थेहार हैन। बाइडन होरें एह् टिप्पणी उसलै कीती ऐ जिसलै ओह् चीन ते रूस दे सरबंधै च अमरीकी विदेश नीति दा जिक्र करा'रदे हे। जो बाइडन हुंदे इस बयान गी अमरीका कन्नै सरबंध सुधारने दियें शहबाज शरीफ सरकार दियें कोशटें गी इक बड्डी पछाड़ दे तौरा पर दिक्खेआ जा करदा ऐ। एह् टिप्पणियां अमरीका दी राश्ट्री सुरक्षा रणनीति दे जारी होने दे द'ऊं दिन बाद आई ऐ, जेह्दे च पाकिस्तान दा कोई जिक्र नेईं ऐ। राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज साबका राश्ट्रपति डाक्टर एपीजे अब्दुल कलाम हुंदी जयंती दे मौके पर राश्ट्रपति भवन च उंदी फोटो पर फुल्ल चाढ़ियै श्रद्धांजलि भेंट कीती। उपराश्ट्रपति जगदीप धनखड़ होरें बी डाक्टर कलाम हुंदे जन्मदिन दे मौके पर उनेंगी पुष्पांजलि भेंट कीती ते आखेआ जे भारत दे मिसाइल मैन खुआने आह्ले डाक्टर एपीजे अब्दुल कलाम इक महान साइंसदान ते प्रेरक नेता हे, जिंदा जीवन नौजवान पीढ़ी लेई सदा इक बत्त दस्सने आह्ली लौ दा कम्म करदा रौह्ग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने सनेह च आखेआ जे साबका राश्ट्रपति ते इक महान साइंसदान दे तौरा पर उनें समाज दे हर इक वर्ग कन्नै अपना इक रिश्ता कायम रक्खेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें बी डाक्टर कलाम जयंती दे मौके पर उनेंगी श्रद्धांजलि भेंट करदे होई आखेआ जे उनें अपनी सोच, नजरिये, सुखने ते बुद्धिमत्ता कन्नै भारत दे युवाएं दे जीवन ते सोच गी रोशन कीता ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। रूस दे राश्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें आखेआ ऐ जे भारत सदा गै गल्लबात ते रमानदारी आह्ले ढंगा सिर मसले दे नबेड़े दी जरूरता पर जोर दिंदा ऐ ते रूस ते यूक्रेन बश्कार बनी दी तनोतनी ते संघर्ष आह्ली स्थिति करी बी भारत गी चिंता ऐ। कजाक दी राजधानी अस्ताना च इक प्रैस सम्मेलन गी संबोधित करदे होई पुतिन होरें आखेआ। पुतिन हुंदा एह् बयान ऐसे समें च आया ऐ जिसलै करीब इक म्हीने पैह्ले प्रधानमंत्री मोदी होरें उज्बेकिस्तान च शिखर सम्मेलन च आखेआ हा जे अज्जै दा युग लड़ाई दा युग नेईं ऐ। प्रधानमंत्री होरें पुतिन हुंदे कन्नै इक दपक्खी बैठका च दुश्मनी गी तौले खत्म करने दा आह्वान कीता हा ते खुराक, ईंधन सुरक्षा ते रसैली हैलें सरबंधी समस्याएं गी तौले नबेड़ने पर जोर दित्ता हा। पुतिन हुंदे इस बयान कोला किश गै रोज पैह्ले रूस ने यूक्रेन दे शैह्र कीव ते होर दूए केईं शैह्र दे केईं हिस्सें पर मिसाइलें कन्नै हमले कीते हे। एह्दे शा पैह्ले रूसी राश्ट्रपति होरें आखेआ हा जे रूसी क्षेत्र दी रक्षा लेई ओह् परमाणु थेहारें दा बी इस्तेमाल करी सकदे न। दक्खन कश्मीर दे शोपियां जिले च अज्ज आतंकवादियें इक कश्मीरी पंडित दी गोली मारियै हत्या करी दित्ती। सूत्रें थमां मिली दी जानकारी मुजब, पूरन कृष्ण भट्ट उप्पर आतंकियें जिले दे चौधरी गुंड इलाके च उंदे घर कश हमला करी दित्ता। हमले परैंत उनेंगी शोपियां दे अस्पताल पजाया गेआ, जित्थै डाक्टरें उनेंगी मृत घोशत करी दित्ता। इलाके दी घेराबंदी करी तपाशी अभियान चलाया जा करदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें ट्वीट सनेह च इस बुजदिलाना वारदात गी कायरता दसदे होई मृतक दे परिवार आह्लें कन्नै हमदर्दी व्यक्त कीती ऐ। उनें गलाया जे हमले दे दोशियें गी बख्शेआ नेईं जाग। बक्ख-बक्ख सियासी पार्टियें बी इस घटना दी निंदेआ कीती ऐ। नैशनल कांफ्रेंस ने अपने सोगी सनेह च मृतक दे परिवार आह्लें कन्नै संवेदना प्रगट करदे होई लिखेआ जे पूनम चंद भट्ट उप्पर होए दा एह् हमला पूरी चाल्ली कन्नै कायरतापूर्ण ऐ। सीपीआई-एम दे लीडर एम वाई तारिगामी होरें गलाया जे सरकार गी घाटी च रवा'रदे अल्पसंख्यकें दी सुरक्षा गी यकीनी बनाना लोड़चदा ऐ। बीजेपी दे संगठन महासचिव अशोक कौल होरें बी इस घटना दी सख्त निंदेआ करदे होई गलाया जे राष्ट्र विरोधी तत्वें गी कुसा हालत च बर्दाश्त नेईं कीता जाग। उनें सोगी परिवार कन्नै हमदर्दी व्यक्त करदे होई गलाया जे इ'यै जनेह् बुजदिलाना हरकतें गी कुसा बी हालात च बर्दाश्त नेईं कीता जाग। उनें गलाया जे इनें घटनाएं दा मकसद घाटी दी शांति च खलल पाना ऐ ते इनें भैड़े मनसूबें गी कदें बी कामयाब नेईं होन दित्ता जाग। जिला उधमपुर दे सहायक परीक्षक केंद्र राउंड दोमेल च इक पासिंग आउट परेड च 43 रंगरूटें गी सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, च शामल कीता गेआ ऐ। इस मौके उप्पर ADG BSF western command PV Rama Shastri होर मुक्ख परौह्ने हे। इस मौके उप्पर 43 रंगरूटें गी भविक्ख लेई बधाई दिंदे होई उनें आखेआ। ड्रोन एक नई प्रकार की समस्या है और उस पर भी हम कई प्रकार के रिस्पॉन्सेस दे रहे हैं। हम अपने सर्विलेंस इक्विपमेंट को अभी अच्छी तरीके से डिप्लॉय किए हैं, उनका रिव्यू किया है और उनमें बढ़ोतरी भी की है और जल्द एक महीने के अंदर अधिक से अधिक संख्या में हमारे इक्विपमेंट इंस्टॉल हो जाएंगे बॉर्डर्स पर। सांबा जिले दे घगवाल इलाके च लोकें तगर पुज्जत बनाने आह्ले प्रोग्राम तैह्त केंद्री मंत्री शांतनु ठाकुर होरें लोकें दियें दिक्कतें परेशानियें गी सुनेआ। इस मौके उप्पर बक्ख-बक्ख विभागें आसेआ स्टाल बी लाए गेदे हे। जिले दे सरपंचें, बीडीसी ते डीडीसी मैंबरें ते होर दूए वरिष्ठ अधिकारियें ठाकुर होरें गी लोकें दियें समस्याएं ते मंगें बारै जानकारी दित्ती। एह्दे मगरा मंत्री होरें कृषि ते बागवानी खेतर, स्किल इंडिया ते होर दूइयें बक्ख-बक्ख स्कीमें तैह्त लाभार्थियें गी सब्सिडी आह्ले पत्र सौंपे। इस मौके उप्पर बोलदे होई शांतनु ठाकुर होरें गलाया। हर एक मंत्रिमंडल के मंत्री लोग आएंगे, पब्लिक के साथ संपर्क करेंगे कि यहाँ का लोकल डिमांड क्या है। वो डिमांड के हिसाब से हम लोग काम करना चाहते हैं, क्योंकि जब यूटी यहाँ बना है तो सेंट्रल गवर्नमेंट का मकसद है कि पूरा डेवलपमेंट के विषय में हम लोग सोच रहे हैं। इसलिए मंत्रिमंडल लोग आके यहाँ थोड़ा परीक्षण कर रहे हैं, देख रहे हैं। जम्मू कश्मीर सरकार ने पंज कर्मचारियें गी राष्ट्र विरोधी गतिविधियें च शामल होने करी दफा 311 तैह्त बर्खास्त करने दा निर्देश जारी कीते न। इनें कर्मचारियें दी गतिविधियें गी कानून प्रवर्तन ते खुफिया एजेंसियें आसेआ ध्यान च लेआंदा गेआ हा, की जे ओह् राष्ट्र दी सुरक्षा दे हित दे विपरीत गतिविधियें च शामल पाए गे हे। इनें वारदातें खिलाफ सख्त रौं अपनांदे होई सरकार ने इंदे खिलाफ दना बी बर्दाश्त नेईं करने आह्ली नीति अपनाई दी ऐ। भविक्ख च बी सरकार राष्ट्र विरोधी तत्वें खिलाफ सख्त गैं पुट्टग। ग्रामीण महिलाएं दा अंतर्राष्ट्रीय ध्याड़ा हर ब'रे 15 अक्तूबर गी मनाया जंदा ऐ। एह् दिन ग्रामीण ते दूर-दराज रौह्ने आह्लियें महिलाएं गी समर्पित ऐ। एह् ध्याड़ा इनें महिलाएं दी उपलब्धियें ते ग्रामीण ते कृषि विकास च उंदे योगदान गी उजागर करने लेई मनाया जंदा ऐ। इनें महिलाएं च मावां, धियां ते दादी-नानियां औंदियां न, जिनें कुल संसारी सतह उप्पर ग्रामीण इलाकें ते कृषि दे विकास च अपना अनमुल्ला योगदान दित्ते दा ऐ। एह् ध्याड़ा असेंगी दसदा ऐ जे जेकर ग्रामीण समाज गी नजरअंदाज कीता जाग ते विश्व कदें बी विकास नेईं करी सकोग। इस ब'रे ग्रामीण महिलाएं दे अंतर्राष्ट्रीय ध्याड़े दा विशे ऐ 'ग्रामीण महिलां भुक्ख ते गरीबी शा मुक्त विश्व दी कुंजी न'। एह् विशे महिलाएं दे सशक्तिकरण गी दर्शांदा ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गुजरात दे केवड़िया च कनून मंत्रियें ते कनून सचिवें दे अखिल भारतीय सम्मेलन दे उद्घाटन सत्र गी वर्चुअल तरीके राएं संबोधित कीता ते आखेआ जे न्याय च चिर लग्गना देश दे सामने बड्डी चुनौतियें चा इक ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे रक्षा क्षेत्र च आत्मनिर्भरता ते सुरक्षित बन्ने भारत गी इक शक्तिशाली देश बनाने लेई मते म्हत्तव आह्ले न। रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें आखेआ जे भारत सदा गल्लबात ते रमानदारी कन्नै समस्याएं दे नबेड़े दे हक्कै च रेहा ऐ ते कश्मीर दे शोपियां जिले च आतंकवादियें इक कश्मीरी पंडित दी गोली मारियै हत्या करी दित्ती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।